सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथी मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। विदेश मंत्री एस जयशंकर कहलन कि सीमा पर हालत बिगाड़े ले चीन है जिम्मेवार। बिहार में कोरोना के सभे प्रतिबंध हटा लेवल गए। 14 तारीख से पूरा क्षमता के साथे खुला स्कूल, कॉलेज, सिनेमा घर। देश के सबला बढ़कर 23,000 करोड़ के घोटाला के लेके सीबीआई मामला दर्ज कर रखे। भारत दो टूक कहलक है हिजाब के मुद्दा पर बाहरी दखल स्वीकार न करल जाए। समुन्दर के रास्ते लावल जा रहा 2,000 करोड़ के ड्रग्स पुलिस गिरफ्तार कर। नक्सली सभे के ठिकाना पर 6 जिला में एनआईए कैलक छापेमारी। उद्योगपति राहुल बजाज न रहलन, 83 बछर के उम्र में होए उनका निधन। ई घराघरी पहुंचलन हल चेतक बजाज स्कूटर। रूस के यूक्रेन पर हमला के देखत अमेरिका अपन दूतावास खाली करावत। रूस यूक्रेन के 9 गो रास्ता से कर सका है हमला। सोलेमन आइसलैंड पर अपन दूतावास खोलत अमेरिका। कनाडा में सख्ती के बाद हटावल गलन प्रदर्शनकारी जे लोग कोरोना के विरुद्ध प्रदर्शन कर रहा हल। कनाडा के बाद फ्रांस और नीदरलैंड में भी कोरोना प्रतिबंध के खिलाफ विरोध तेज हो गया। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में मनावल गेल काव्य संध्या 391 जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिद हुसैन परदेसी कैलका। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में गुफरान अशरफी उपस्थित रहलन। सिविल लाइन थाना भीर होयल 2 लाख के छिनतई। 24 एकड़ में लगल अफीम के फसल 12 चट्टी के भलुआ पंचायत के अलगे अलगे गांव में कैल गेल ध्वस्त। डोभी में एगो ट्रक से 16,250 बोतल दारू पुलिस बरामद कैल। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल नीलामी में सबला महंग 15.25 करोड़ के बोली मुंबई लगौलक बिहार के विकेटकीपर बल्लेबाज ईशान किशन पर। न्यूजीलैंड भारतीय महिला टीम के वनडे में 62 रन से हरा दिलक। यानी भारतीय महिला टीम के कप्तान मिताली राज वनडे में 1,000 रन पूरा कैलन। प्रो हॉकी में फ्रांस भारत के 5-2 से हरौलक। जहां तक मौसम के सवाल है, आसमान तो साफ है, बाकी पारा लुढ़के से कनकनी है। जाड़ा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और जो उम्र 15 बच्चर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।